ब्व 5 अर्थात् 5। च्यात्वतं तुयु काजिं न्यन, अय्सा छं च्वय्क त्वःते धुंकल मखु ला? च्या कप बँय् दिगुदिगुं झलकं नवात। त्वःतागु ला मखु, च्वय्क उत्साह मन्त, सफू जक च्वयां छु यायेगु? सफू स्वइपिं हे मरु, स्वइपिं नं न्यायेत थाकु, पिकाइपिं नं हारय् चायाः ग्वल। सफू मच्वं हं, ल्यं दनिगु सफू ला गन्तय् गन्तय् जुयाच्वन हं। सफू नं म्यू, च्वः वनीगु ज्या नं या, थ्व न्ह्याइपुगु ज्या मखु। उकिं च्वय् नं म्हाल धइथें च्वन। आत्म आनन्दया लागि च्वयेगु खः, तर अःखः जुयाच्वन। तुयु काजिं हःपाः बी थें बिल। ल्हातय् सीप दुपिन्सं हरेस नयेगु खँ ला मखु। झी साहित्य सेवा पूमवंगु तपस्या तिनि। छन्हु ला छन्हु अवश्य पूवनी। छं धाःगु पाय्छि जू, झलकं धयायंकल। जिं नं हना। तर मचाखाचा उसाँय् मरुगु स्वयाः साहित्य हे धकाः च्वने फइ मखु। मस्तय्त द्यांलाकाः साहित्य सेवा याये फइ मखु। कलाःया कचकच, मस्तय् प्याँय् प्याँय् न्यनाः गथे धैर्य तये फइ? धैर्य मदय्क गथे च्वये फइ? उकिं धन मरुपिन्सं साहित्य सेवा याये फइ मखु। अथे खँ ल्हानाच्वंम्ह झलक छकलं आवेशय् वल। यदि जिं थ्व साहित्य धकाः मच्वःसा जि नं थौं बंगला दय्के धुन जुइ, मोटर गये धुन जुइ, मचाखाचा बोर्डिङय् तये धुन जुइ। अथे गबलें आवेशय् मवइम्ह झलकया खँ न्यनाः तुयु काजि अजू चायाः गम्भीर जुल। छेँय् जक ल्वाना वइ ला कि छु? कि मस्त जक तसकं मफु? झलकया ख्वालय् आः आवेश मखु, चिन्तां बाः काः वल। अथे ला अपाय्सकं मखु। गथे गथे छकः निकः थथे जुया वया जितः। मनयात चिनाः ची हे मफइगु। मनयात ची मफइबलय् छन्त जक मखु, सकसितं अथे हे जुइगु स्वाभाविक खः। तुयु काजिं थःगु अनुभव कन। थःत दुःखं कः वइबलय् धैर्य यायेगु लागि ईश्वरयात बःकायेगु जिं बानी याना। गुकिं यानाः थःत हःपाः वः। उज्याःगु परिस्थिति वल धकाः ग्यात धायेवं झीपिं स्यनीगु भाय्‌पः भिनी मखु। परिस्थिति झीगु हे चरित्र व कर्मं सृष्टि याइ। उकिं न्ह्याक्व हे बांलाःसां थः मरुगु स्थिति सिकं थः दुगु स्थिति लुतुनाः ज्या याःसा उकिं थःगु प्रगति हे जुइ धइगु जिगु विश्वास दु। झलकं तर्क यात। असम्पन्नता हे विकासया पंगः खः। यथास्थितिवाद विकासया गति पनीगु ज्याभः खः। जिगु धापू थ्व मखु। तुयु काजिं थःगु खँयात त्याजीकल। छ छु स्थिति दु, अचल जुयाच्वँ। जिं धायेत्यनागु थ्व खः, थः न्ह्यःने दुगु स्थिति नाप सुलह या, अनं हे विकास व शान्तिया मूल त छ्यायेत। न्ह्यःने वःगु परिस्थिति खनाः असन्तोष व अधैर्य जुयाः वयात हाचां गायेगु कुतः यात धाःसा व मनुखं घुस नयेमाली। जिगु बिचाः थ्व खः। उलि धयाः तुयु काजिं झलकयात स्वल। झलकं नं मवात। तुयु काजि नं सुंक च्वन। मचातय् वासः न्यायेमानि धाधां झलक दन। अले दराज चाय्काः ध्यबा कयाः निन 500। दनाः तुं ध्यबा काःम्ह झलकं धाल, गुबलय् जक पुले फइगु उलिमछि ध्यबा? का जक कायेगु जुयाच्वन छंके, बी फुगु छुं मखुनि। उज्याःगु खँ ल्हाइगु मयः जितः। तुयु काजिं नं तं क्यन। गुलि बियाच्वन धइगु छं चाः ला? व ला छं चाःगु मखु। हानं ध्यबा धइगु वस्तु गर्ज सर्ज तरे यायेगुलिइ हे महत्व दु, स्वथना तयेगुलिइ मखु। व ला छंगु महानता खः। झलकं लाकमय् फित्ता चिच्युं धाल। उलि धयाः झलक वन। तुयु काजि दराजय् भचा भचा गुबलें मप्वं। वं थःगु छेँ बुँ जक मखु, कलाःया सम्पत्ति मियाः बैंकय् तल। उकिं वःगु ब्याजं गृहस्थी चले यायेगु नापनापं रचनात्मक ज्या यानाच्वन। आः वया थःगु छेँ मरु, थः गन च्वन व हे थःगु छेँ, व थाय् थःगु थाय् धइगु वया सिद्धान्त जुयाच्वन। थः गन च्वन अन हे मांबौ व कलाःया नामय् संस्थातय्त चन्दा बियाः मफुपिन्त फुगु यानाच्वन। थनंनिसें ब्व 6 अर्थात् 6। झलक पिहां वंकाः भचालं तुयु काजि व कमलप्रिया नं ल्हाःकिपा ब्वज्या स्वयेत पिहां वन। इपिं पिहां वंगु खनाः झ्यालय् च्वनाः खँ ल्हानाच्वंपिं मिस्त निम्ह झ्यालं दुपित। तुयु काजिया थुमिपाखे ध्यान मवं, तर कमलप्रियां इमिगु पः खन। वइ मनय् चस्स वन। मनय् खँ थाःगुलिं वइ पलाः बुलुं न्ह्यात। पाजुम्हं लिबात भचा पलाः याकनं पलाः च्वय्कि धाःबलय् व झसंक वन। इपिं ब्वज्या क्वथि थ्यन। ब्वज्या स्वः वःपिं म्वः म्वः। किपा ब्वज्या धाल कि मन तयाः स्वइम्ह कमलप्रियाया मन थौं किपाय् मवनाच्वन। वइ मन गथे गथे चिनाच्वन। पाजुम्ह धाःसा किपा स्वयेगुलिइ दुनाच्वन। ब्वज्या क्वथि चाःहिउ वःपिं छगू क्वथाय् थ्यन। अन छपाः किपा स्वयाः मनूत कालाकुला हालाच्वन। उखेपाखे स्वःम्ह कमलप्रियाया होशय् वल। वं खन, थः पाजुं क्यूगु किपा। स्वकुमितपाखें च्वछायाच्वंगु न्यनाः व मख्ख परे जुल। वं थः पाजुया ख्वाः छकः स्वल, छुं लिच्वः दु ला धइथें। तर वं तुयु काजिया ख्वालय् अज्याःगु छुं भाव मखं। किपाया अर्थ, वसुन्धराया मुलय् अल्याःगु शान्ति दु। वयात काय् जक सय्केमाः, कायेगु लँ यक्व दु। व किपाया बारे स्वकुमिपाखें थीथी अर्थ छ्यानाच्वन। अन झन झन हे स्वकुमित म्वः म्वः जुल। तुयु काजि कमलप्रियाया ल्हाः ज्वनाः अनं सुत्त पिहां वन। ब्वज्या स्वये गाकाः इपिं छेँपाखे वल। इपिं त्वालय् थ्यंबलय् भचा भचा खिउँसे च्वने धुंकल। इपिं छेँय् थ्यनेत्यंबलय् निम्ह मिस्तय्गु सः ताये दत, वल नकचा दत, मछाः नं मजूपिं। ल्यासेम्ह बांलाःम्ह भिन्चाया दसेंलि छाय् इहिपाः याये माःगु मखु ला? मेम्हय्सिगु सः ताये दत। व ला वँय् हे जुल का। वइगु खँ त्वाःल्हानाः न्हापा नवाःम्हय्सिनं धाल, जुइ व वँय्, वँय् ई छुं मखु, कतलाः पाकः का। इमिगु खँ तुयुकाजी व कमलप्रिया नुगलय् वज्रमलः जुइ थें जुल। इपिं इतःमतः कन, वयाः थ्वयाः मदयाः इपिं भातभातां वन। व अवस्थाय् छेँय् थ्यंपिं निम्हं सुंक, निम्हय्सियां ख्वाः कुतुं वइ थें च्वं, वं वइत स्वये मछाः, वं वइत। मानौं इपिं निम्हं अपराधी थें च्वं। तुयुकाजीया छ्यं न्हूम्ह भम्चा सिकं नं क्वछु, ख्वाः मानौं हिं बुला थें याउँ। पाजुम्हेसित छकः यक्क स्वयाः कमलप्रिया थः द्यनीगु क्वथाय् वन। वइ मुं जिरिंग च्वनाः झ्यातुसे च्वनावल। मनय् नाना खँ वयाः वइत ख्यानाच्वन। पाजुया वचुसे च्वनाच्वंगु ख्वाः लुमंकाः व ग्यानाच्वन। वइ पाजुयात ध्याचू नकूम्ह मिसा खनाः वइ कुनकुन तं पिहां वल। उकी मध्ये छम्ह मिसाया सः ला वं बांलाक हे म्हसीका काल। अले वं थुइकाच्वन व मिसायात, अले वइगु खँयात। व मिसा पाजु खनाः तं चायाच्वंगु दु धइगु खँ वं स्यू। छाय्धाःसा व मिसां थः केहेँ पाजुयात बीगु ग्वसाः ग्वःगु खः। खँ मिलय् जुइ धुंकूगु, तर पाजु मानय् मजूगुलिं व खँ क्वदिल। उबलय् निसें व मिसां पाजुयात सह मयाः धइगु खँ वं याना जूगु निन्दा चर्चां हे सी दु। तर थौं व मिसां विष हे ल्ह्वल धइगु कमलप्रियां चाय्कल। मनूतय्पिं गुलि नीच जुइ फु धइगु खँ लुमंकाः व मू हाल। अथे नुगलय् खँ ल्हाकाः ग्वतलाच्वंम्ह कमलप्रिया कुने मूलखा कुइँक सः वःबलय् थारा न्हुल। वं झ्यालं क्वस्वःबलय् खापति जक धिनाः पाजुम्ह पिहां वंगु खन। वं सः बी मास्ति वःसां मबिल। वइ मन कय्कय्च्यात, शंका उपशंकां वइ नुगः भभः न्हुल। मिखाय् जाय्क ख्वबि जायावल वया। हिसिलानाः ख्वये मास्ति वल वया। झ्यालं दुपिनाः व ख्वनं ख्वल। ख्वखं पाजुम्ह गन वन जुइ, छु याः वंगु जुइ, छु याइगु खः धइगु शंकां वइ नुगः भारभार मिन। छुं जकं मखुगु जुइगु खः ला धइगु खँ वइत हसंफुसं धाय्काच्वन। छगू मनं ला व मिसायात सराप बी मास्ति वयाच्वन। जिमि पाजुयात जक छुं जू, वइगु जात्रा मयासें त्वःती मखु। वइ म्ह दिगि खात। मनय् उगु थुगु खँ ल्हाकाः वं चा बिकाः छ्वत। सुथपाखे वइ भचा आनाः न्ह्यः वल। वइ न्ह्यलं चाःबलय् निभाः द्यः लुइ धुंकल। काचाकिचा दनाः ख्वाः स्यू वन। अले छेँ तालंतिलं ग्वयाः व झलकया छेँपाखे स्वयाः सरासर पलाः न्ह्याकल। झलकयाथाय् तुयुकाजी छुं बुखँ दइ ला धइगु भलसा कयाः कमलप्रिया अन वंगु खः। झलक झ्यालय् च्वनाच्वंगु जुयाच्वन। कमलप्रियायात खनेवं थःम्हं हे खापा चाय्काः वल। कमलप्रिया जक दुहां वयेवं झलकं धाल, च्या तुनाः छन्थाय् वयेगु बिचाः यानाच्वनागु, छ हे वल, बां हे लात। छाय् ले दाइ? अथे न्यंम्ह कमलप्रियाया नुगः हे भारभार मी। छं पाजुं छन्त पौ छपु बिया थकूगु, छन्त छुं धाये ल्वःमन, छेँय् वनाच्वने मलात हं। झलकं पौ बिल। पौ काकां कमलप्रियां न्यन, गन झाःगु लय्? छं मस्यू ला गन वंगु? झलक अजूगति चाल। जितः शंका ला वंगु खः, वइगु ख्वाः खनाबलय् चच्छि मद्यंगु ख्वाः जिगिरिक च्वं। ख्वाः नं साप हे खिउँ। पौ बीवं भचा हे मच्वंसे व वनाछ्वत। गन वंगु खः, जितः ला छुं हे मधाः वं। छाय्, छु जुल? पाजुं म्हिगः बहनी जितः छुं छां मधासे पिहां झाल। लिहां मझाःगुलिं थन माः वइगु। अय्सा जि वनाछ्वये। उलि धयाः कमलप्रिया वनेत्यन। च्या छकः त्वना हुँ धकाः झलकं गन। म्हां ला थौं लिपा वये नि। पौ स्वयेगु हथाय् चायाः कमलप्रियां धाल। उलि धयाः व वनं वन। लँय् वनाच्वंम्ह कमलप्रियां पौ म्हिचा प्वलाः पौ ब्वन। कमल, धाःगु धाये धुंकल, कर्पिन्सं शंका याका जुइगु बांलाःगु खँ मखु। उकिं छ नं छेँय् हुँ, याये माःगु ज्या मन तयाः या। जिगु सुभाय्, छं पाजु। पौ ब्वनाच्वंम्ह कमलप्रियाया मिखाय् ख्वबि लःलः धायावल। चान्हि बिनावन, अय्नं पाजुया थागाः मदयाः कमलप्रियाया नया थें तिलय् मगिनाच्वन। पाजुया ख्वाः लुमना वइगु, पाजु गन दु, गुगु अवस्थाय् दु, अले चिन्तां च्वंथाय् च्वने मास्ति मवय्काच्वन।